finally have your boyfriend. I'm really very happy. Thank you. Have coffee. Sandhya? It's the hot. Just a second. Oh. का बात बा? बहुत खुश लगा तारू। बात ही कुछ ऐसन बा। राजा से मुलाकात हो गई का? तोहरा कैसे पता? तोहार खुशी बतावता। चल हम बाकी बात बताओ तानी। बैठ। Hi. How are you? I'm good. How are you? Will you please get some coffee for her? Yes. Thank you. I love you. राजा से तो हमारी मुलाकात हो गई। तो 5 बजे बुला के आइलू ना। लेकिन जब हम टैक्सी से उतरनी तो देखा तानी कि राजा सामने खड़ा बाड़े। सच में यार, तू हमरा खातिर बहुत लकी बाड़ो। हम कहत रहनी ना, सच्चा प्यार करे वाले के भगवान जरूर मिलावेले। भगवान के तो पता ना, लेकिन हमरा खातिर तू ही हमार देवी दुर्गा भगवान बाड़ो। तोहरा चलते हमरा के हमार राजा मिल गईले। Coffee for you. Thank you. पर एगो प्रॉब्लम हो गइल बा। हाँ? राजा के गांव में एगो लड़के से शादी हो गइल बा। ओहो मजबूरी में। वो शादी करे के ना चाहत रहे, लेकिन मजबूरी में ओकरा शादी करे के पड़ल। ठीक बा ना, शादी मजबूरी में बहल बा। प्यार तो ऊ तोरा से ही करेले। और वैसे भी मजबूरी के रिश्ता ज्यादा दिन न चल पावेला। पता ना संध्या, हम ठीक करे तानी कि ना, लेकिन हम राजा के बगैर ना जी सकेंगे। और तोहरा पता बा, राजा के फोन में उनकर बीवी के फोटो भी नहीं खे। अरे पगली, तुझे दिल में बा उहे नु फोन में भी रही। एक सेकेंड। हाँ, राजा के फोन बा। हेलो। हाँ हाँ, हम आवत आनी 5 मिनट में बस। ठीक बा। मिले के बुलावत आ रे, हम जाए। जा। कैन आई गो? Yes. हम कैसे लागत आनी? बहुत बढ़िया। हाउ एम आई लुकिंग? You look lovely. Sure? Yes. बाय बाय। Bye bye. थैंक यू। What happened? You sure? तोहरा पता बा ई तू का कर रहल बाड़ू? हाँ भैया, पता बा। अरे पागल, तू अपने हाथ से अपने ही संसार में आग लगा रहल बाड़ू। ना भैया, हम अपना हाथे वो आदमी के होकर सबसे बड़ खुशी देवे के चाहता नहीं, जेकरा के हम जान से भी ज्यादा प्यार करीले। कुछ भी हो, राजा की सारा बात बता के रहो। रुक जाइए। ना भैया, ना। अगर आपके दिल में हमरा खातिर थोड़ा भी जगह होके तो हमार तपस्या मत भंग करी। रउआ हमार क्रिया। राजा जी तिया से और तिया राजा जी से प्यार करत रहे लोग, एक दूसरा से शादी करे वाले रहे लोग, लेकिन बीच में हम भागिना के राजा जी से राजा जी के प्यार छीन लेनी। और ये में दिया के का कसूर बा। हम अपना खुशी खातिर दो प्यार करे वाला के अलग नहीं के कर सकत भैया। और तोहार का हुई? कहूँ सोचले बड़ू ई? जब पंडित जी शादी के 7 वचन बतावत रहले तो ये कहले कि जाने अनजाने में ऐसा कुछ मत करी हो जोना से पति के दुख होके। जब माई घर से विदा करत रहली तो ये कहली कि बेटी ऐसा कुछ मत करी हो जोना से पति के कष्ट होके। उनका क्या पता रहे कि कष्ट राजा जी के उनकी बेटी उनका जिंदगी में आके दे देने बिया।
अरे तू पाप करता रे पाप, एक मासूम के साथे। आखिर तू दिया के बता काहे नहीं खींच दे कि तू तुलसी के नहीं खींच छोड़ सकत। एगो सुहागिन भेला के बावजूद भी वो बेवा के जिंदगी जी रहल बिया। सच कहता नहीं राजा, अगर ओकर हाय लागल तो तू कहीं के ना रहबे। त का करी यार? हाय भगवान हमारे कैसन दूरा पर खड़ा के ले बड़े कि हमरा कुछ नहीं के बुझात की का करी। और जबले तोरा बुझाई ना तबले बहुत देर हो जाई, बहुत देर। देख लिया तू। संजय